यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु कुरुक्षेत्र गंगा प्रवास पुष्कराणि च एतानि पुण्यतीर्थानि स्नानकाले भवन्त्यः। ओम मंगल भगवान विष्णु मंगल मधुसूदन मंगल पुंडरीकाक्ष मंगल गरुड़ध्वज माधव माधव हरि माधव माधव विष्णु स्मरन्ति साधव नित्यं सर्वकार्येषु माधवम्। ओम गजाननभूत गणाधि सेवितं कपितं जम्बुफलचारुभक्षणं उमासुतशोक विनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपद्मं। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। हस्तोरे तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिक वरतले वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दन सुललित कण्ठे च मुक्तावळे गोपस्त्री परिवेष्टित विजयते गोपाल चूड़ामणि नीलम्बुज श्यामल कोमलांगं सीता समर्पित वामभागं प्राणोमाशय चारुचापं नमामि राम रघुवंशनाथं। जयन्ती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वाहा नमस्तुते। नीलाद्रौ शंख मध्ये शतदलकमले रत्नसिंहासनास्थं सर्वालंकार सुक्तं नवघनरुचिरं संयुतं चाग्रजेन भद्राय वामभागे रथचरणयुक्तं ब्रह्मरुद्रेन्द्रवन्द्यं देवानां सारमेकं स्वजनपरिवृतं ब्रह्माण्डरो स्मरामि। द्रव्यं शोभितं लाङ्गलं संसलं कादम्बरी चञ्चलं रत्नाडम्बरकुण्डलं भुजबले डाक्रान्त भूमण्डलं वज्रवामर चारुवण्डजुगलं श्रीकामपालं भजे नानाभूषणभूषित सुमनसामानन्द कल्लोलिनी फुलेन्दीवर्णिलोलनयनि श्रीरामकृष्णं नजावा शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभसुरेशं विश्वेधरागणसरसं मेघवर्णं सुहागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविधानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्।